हे मालिक भाई, गर्मी का तोड़ हो रह्या कती, बाहर लिकड़न नै जी ना करे, राम बेरा ना के करके छोड़ेगा। माँ। हाँ बेटी। ले चाय। हाँ बेटी, चाह तो चोखी, मन्नै तो दवाई ल्याके दे, और दवाई सामड़ गी बेटा मेरी। दवाई? दवाई तो माँ तेरे बेटा नै कहूंगी, रुपये तो उन्ने धोरै हैं। बेटी, न्यू है, बेटा तै मन्नै भी जिक्र करया था, न्यू कह था माँ ल्याऊंगा, ल्याऊंगा। अरे तन्नै बेरा सै, मैं तो दवाइयां के सहारे चालूं सूं। तो माँ उनकै याद कोनी रही होगी ना, याद होई तो ले आवें। एक भी मिनट कोनी कटे मेरी दवाई बिना, चक्कर आण लाग जा, सांस उठण लाग जा सै, हैं? कोई ना माँ, मैं इब ना फोन करके कह दूंगी उन्हें, और वे आंदे ले आवेंगे फिर। हाँ, जरूर कहिए बेटी। बुढ़ापा में तो दवाई ए सहारा रह जा सै, और रह भी के सै। माँ, तन्नै दवाइयां की आदत कर ली, जद सहारा हो रहा है। आए बेटी, आदत के, उम्र के हिसाब तै सारे काम हो सैं। अर फेर पिलसण ल्याऊं सूं मैं, थारे धोरै धर द्यूं सूं, अगले बालक अपणा आपै ए दे दे, मन्नै के बिसर राखैं सैं। हाँ, बिसर तो कोनी राखते, पर आपनै बेरा है, उन्हें टाइम तो कोनी रहंदा। और रही बात डॉक्टरां की, मन्नै बेरा तो कोनी डॉक्टरां के बारे में, ना मैं ले चलूं आपनै। हाँ बेटी, टेम का तो मन्नै भी बेरा सै, काम धंधा करे सै, ना काम धंधा करेगा तो खावांगे के? फिर बस एक ए बात सै, अगर मेरी दवाई में बीच का टेम काढ के ल्या दे रे, तो मैं भी अपणा आराम तै बैठी रहूं रे। कोई ना माँ, ले आवैगा, आज याद ना रही तो काल ले आवैगा, दवाई तो ले आवैगा। कह दिए बेटी, हैं? हाँ। अर इब न्यू काम कर, ताती ताती रोटी सेक ले, एक रोटी खा लूंगी मैं। रोटी तो बनाऊंगी माँ, पहले सब्जी तो चीर दे, जदे तो मैं रोटी बनाऊंगी। ए बेटी, के सब्जी गर्मी में क्या है, अच्छा ना लगता, रायता बना ले थोड़ा सा, ग्वार की फली धरी सै, ल्या वा काट दूंगी। ठीक है, मैं लेके आऊँ, हैं? हाँ, ल्या। बेचारी बहू देख कितनी सेवा करे सै। अर बेटा के मेरे तै बाहर सै, 10 बार बतलावै सै मेरे गैल। ल्या देंगे, ले भाई, टेम तो इसा ए लागै सै, बालक काम धंधा में लागे रह सैं। सारे टमाटर खराब हो गए, इतनी गर्मी पड़ै है, नुकसान पे नुकसान होने लग रहा। भाभी, के करो? करूँ के, दिखती कोनी तन्नै? सारे के सारे टमाटर खराब हो रहे, छाटण लाग रही हूँ, खाए तो जाऊँ कोनी समझे। अच्छा, मन्नै कोनी था एक काम। के काम है तन्नै? 1000 रुपये चाहिए थे, कॉलेज में जाना। 1000 रुपये? हाँ। कै में चाहगे तन्नै? जिसके ले रहा है उसके देने हैं। किसके ले रहा है? यार दोस्तां पे ले रखे थे भाड़ा किराए के। क्यों, तन्नै खर्चा पानी मिलता कोनी? फिर देओगे जब बताओ। देंगे। तन्नै बेरा है ना तेरी फीस कितनी जा है? फिर फीस जा, माँ पे भी आप लेण लाग रहे, सारी पिलसण उसकी थम लेण लाग रहे। अच्छा, पेंशन हम लेवां, तू ले लिया कर माँ धोरै, कह तेरी माँ नै के तेरे तै देवै, म्हारे तै देण की टाल कर देगी। ठीक सै, देते हो तो वो बताओ। मेरे धोरै कोनी, जाके अपनी माँ धोरै ले ले। आगन छाती के ऊपर खड़ा हो गया। दे दो इसनै 1000 रुपये, एड़े पीसे पेड़ां पे लागे हैं। नू को सोचै ना कि अगला खर्चा किस तरह चलाण लाग रहा है। सारे पौधे सुखा दे सैं, गेरे ही कोनी पानी ढंग तै, ऊपर ऊपर गेर की अर नक्की हो सैं। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? ए बेटा, देखिए, ये सारे पौधे सुखा दिए। माँ, गेर तो राख्या इनमें पानी। बेटा, जड़ में कोनी गेरे। तो इननै माँ घणा और फूक दे, घणा पानी गेर गेर के नै। अच्छा, ओडे ओडे बड़े पौधे न्यूए कोनी और, तो मैं इन्हें फूक दूं और तो। बात सुन बेटा। हाँ। आज तन्नै टेम सै ना, तो मन्नै दवाई दुआ ल्या। मेरे पासड़ियां में भी दर्द होण लग गया बेटा। ए माँ, मैं तन्नै दवाई तो दुआ ल्यांदा, पर तू भी देख, साबत दिन का थक्या हारया आया, दो घड़ी आराम कर लूं मैं भी। तो बेटा, रोटी राटी खा के, नहा धो के, आराम करके पाछै दुआ ल्याइए। ए माँ, मैं सच्ची बताणा भूल गया तेरे तै भी, अर ना मन्नै रवीना धोरै फोन करके बताई, पर रवीना का भाई आवैगा आज, उसका तड़कै पेपर होगा, तो इब न्यू बता, मैं चल्या गया तो न्यू कह देंगे, अक हम तो आए अर रिश्तेदार म्हारे तै डरदा चल्या गया, ताकि मैं कोई खर्चा ना करना पड़ जा घर में। ठीक सै बेटा, तड़कै उड़कै दुआ ल्याइए तो। हाँ माँ, जिस दिन छुट्टी होगी ना मेरी, तेरे बिना ए कहे मैं आपे ले चालूंगा तन्नै डॉक्टर कै। ठीक सै। न्यू है बेटा, घणी दिक्कत हो जा सै तो सारी रात मैं सोण ना पांदी। माँ, दिक्कत हो जा है ना, तो एक चाय की घूंट बनवा लिया कर, नी तू खुद बना के पी लिया कर। हाँ बेटा। और जितना काम करेगी ना माँ, हाड गोडे चालते रहेंगे तेरे। बेटा, काम भतेरा करया था, अर इब भी थोड़ा बहुत बणा सै, अल्लाह टल्ली का करूँ तो सूं ए। तो माँ, इबे के तू बूढ़ी होगी, देखिए मेरी माँ जमा जवान पड़ी है इबे भी। हाँ बेटा, बीमारी ना हो ना तो तेरी माँ चार चार भैंस बांध ले। ए माँ, फिर न्यू कहोगी, न्यू कहे, ये बीमारी भी तू धक्के ही लेके आई है। वो बहू कै गेल्या जब आई, बोल्या, कदे मैं भी चाउमीन खाऊंगी, मैं भी बर्गर खाऊंगी, ये खा के बीमार होई सै तू। हाँ रे बेटा, जी तो करे सै, जीभ थोड़ी कटी सै, मन ए बूढ़ा होया सै। जी करे है ना, तो ये भुगत डॉक्टरां नै। अच्छा, ल्या दिए, तन्नै टेम लाग्या जब दवाई। न्यू तो कोनी कहंदा माँ, अक ल्या दूंगा दवाई। माँ कह तो देई, जिस दिन छुट्टी होगी ना, मैं आपे ल्या दूंगा। अरे इब नू बता माँ, जब धक्का तै छुट्टी ले लूंगा, तो रुपये 1000 कटेंगे, अर 1000 रुपया घर में के कोनी आओगा। ना बेटा, नुकसान ना करिए घर में, तू तो कर ले थोड़ा सा आराम। अर मैं देख, उनका छठी के लत्ते दिखा रखे सैं आज, जल्लेर के, मैं वो देख आऊँ सूं तीळ। कई बार लिए फोन, फोन भी कर लिया था बहू धोरै, कई बहू भी आ लिए थे बुलाण नै। मन्नै बड्डी बडेरी सै, किम बताइए, छठी आले दिन वो नया चोला पहरा कर बालक नै, हाँ, हाँ। पोते नै, अर भाई, वो चांद पातड़ी बांध आऊँ, कर आऊँ सोण शास्त्र। ठीक सै माँ, जाया तू भी, तेरे तो ये काम सै। बतला आऊंगी दो घड़ी, बाय लिया गेली। ना, अर माड़ी आराम तै जाइए, ठीक, गर्मी घणी हो रही है। नहीं बेटा, सूती लुगड़ी ओढ़ राखी सै, हाँ। चली जांगे अलग अलग। ठीक सै माँ। ठीक सै। दवा ल्याऊंगा मैं दवाई, चिंता ना करे। ठीक सै बेटा। यो सूट फिर भी थोड़ा ढंग का लागे है, यो ऑर्डर कर दे हूँ, आए जागा हफ्ता भीतर तो। के ऑर्डर करे है? देखियो, यो सूट मंगवा लोगे? मंगवा ले, तेरे तै क्यां की ना सै। जब भाई तो ऑर्डर करने लाग रही हूँ। तेरी बुढ़ी नान दे दिमाग खराब करती है। दिमाग तो ठीक है, आज इतनी जल्दी किस तरह? अरे ऑफिस में काम कोनी था, मैं कहा चल घर नै चल रहे हैं। अच्छा, सही है, जल्दी आ गया तो। और वो माँ ने के दिमाग खराब कर दिया आपका? आंदे नू बोली, अक बेटा चल मन्नै दवाई दुआ ले। बता, दवाइयां बिना के इसका जी लिकड़ै है? जी जी ना, मेरे साथ भी लाग रही थी। फिर? फिर के, मन्नै तो कह दी, आपके बेटा की याद कोनी रही, जद कोनी लेके आए वे। तो नू बता, एक बार में 5000 रुपये की दवाई आवै, ऊपर तै पड़ेंगे 5000 रुपये। रहण दो, नू ही भुलाए जाओ। कौन सी मरे सै यार, मरेगी तो मर लेण दो। बड़ी इनकी इसी बात करे तू, रुपये 25,000 देवे है पेंशन के, जब मर गई, कितने मिलेंगे रुपये? 25 दे है ना, तो 50 के इसका खर्चा सै, वो भी देख ले। या तो सही कह है, पर करां के, आपां किमे कर कोनी सकदे। और वो एक दे लाट साहब, हाँ। वो भी आज 1000 रुपये मांगा था मेरे धोरे। खान लाग रही, पर काढ़ काढ़ के दिए जांगी। कदे बनावां, हाँ, रोज दोनों जने लागे रहो रुपये बनाने में तेरे खातर। कहूँ, इन दो जने ने इसी छाती फूक ली यार मेरी कसूती। पर किमे कह भी तो नहीं सकते, कहते ही तो फिर वो है मुंह फुला के बैठ जाएंगे, फिर बनाओगे हुक्का बरगा मुंह। मुंह फोड़ के कह दिया कर सुसरे ने, कदे बनाऊं माड़ रुपये, काम कर ले कदे किमे। और फिर वो ही है, एक साल रह रही इसकी पढ़ाई की, कहने बुराई ली। मन्नै तो कह दी, मैं फीस तेरी थोड़ी भरां के, जो तेरे ऊपर का और खर्चा दे दिया। भर राखी फीस, इसा मन्नै पढ़निया ना दिखता। किसे दिन भेजो है ना चौक में, जागा ना दिहाड़ी पे, जब बेरा पाटेगा, आ कुकर रुपये कमाए जा रहे, कुकर घर चाले है। रहण दे, ये काम तो ना करिए, एक साल खातर बुराई ना ले। बुराई तो भी मिलनी है हमने। बुराई तो वो तो मन्नै दिखण लाग रहा है। तो बात बात हम कह देंगे, कहने तू एकदम सामी कवे। बस तू यो ध्यान रखिए माँ का, ठीक है ना? नहीं तो सारे पीसे हाथ में तो जाते रहेंगे। कहो था या चीज भी, इन्हों बोला, "माँ की सारी पेंशन ले लो।" मैं, "तू ले ले, तेरे में हिम्मत होनी चाहिए लेने की।" बता, तो इसी सलाह मत दिया कर उसने। इसा पागल दिमाग का के मेरा माँ ने कह दे कि माँ मैं चलाऊंगा खर्चा। हाँ, माँ पागल है। तन बेरा कोनी माँ का अपने में कितना मोह है। माँ देवगी आपां ने। बस यो मोह ही बनाए रखना है माँ का, नहीं तो जमा नू लगा ले बर्बाद होना पा जाए। कितने ने फिर ये शॉपिंग करेगी तू 2,500-2,500 हजार के सूटा की। ढाई का कोनी हो, तो 3800 का है, बोला ध्यान तो देख ले। थोड़ा सस्ता ले ले माड़ा हा। हे भगवान, ये इतने घटिया आदमी अर माँ की नजर में ये इतने सूधे बन रहे, अर जब माँ ने बेरा लागेगा तो के सोचेगी ना? हे भगवान, या बीमारी बेरा ना कद पाछा छोड़ेगी मेरा तो। माँ। हाँ बेटा। के करा? बस बेटा, बैठी सूं। थन बेरा है सै, माँ तो दवाई का सहारा चालै सै। मैं कहूँ हूँ, तू सुरेश पे कित उम्मीद करे बैठी सै, अक मन्ने दवाई दुआओगा? क्यों रे बेटा, दवाई तो दुआओगा, सुरेश ने के भूंडी लागूं, माँ ना सूं उसकी। माँ तो सै, पर वो बेटे आले काम तो ना कर रहा। ए बेटा, तू किसी बात करण लाग रहा सै? मेरे ऊपर तो मरिया जीवै सै वो, मेरे बिना उनका जी ना लागे। माँ, जी लागण का तो बेरा नहीं, पर तेरा जी जरूर काढना चाहूँ। चुप हो जा छोरा, फालतू ना बोले। तू के बोलण लाग रहा घर की घर में? बोलूं क्यों, सही बोलूं माँ। किमे सही कोनी बोलदा, तने बेरा है कोनी, वो तेरा भाई सै और मेरा बेटा सै। जै इसा ए बेटा होता ना, तने दवाई दुआ ल्यावे वो। अरे कोई बात ना, कितने खर्चे ठावै सै घर में, तन्ने तो नू भी ना बेरा घर का खर्चा क्यूकर चालै सै, हैं? इतनी बालकां की ढाल हांडण लाग रहा सै, इतना प्यार तो राखै सै, और कितनी जिम्मेवारी सै उस पे, दुआ ल्याओगा वो दवाई। कद दुआ ल्याओगा माँ? तू मन्ने दुआ रुपये ल्या, मैं दवाई दुआ के ल्याऊंगा तन्ने। रहण दे बड्डा चौधरी बणन नै। इब तू बाळक सै, अपणा पढ़ ले अर मौज कर ले। ठीक सै माँ, तेरे समझ ना आवे बात। हाँ, मन्ने समझाओ भी ना, मन्ने ना समझणी। जा, पढ़ ले अपणा, रोटी पाणी खा ले। ठीक सै। ठीक सै। बता, किसी किसी द्वेष भावना घर में करण लाग रह्या सै बावळा। इन्हां नू ए ना बेरा, बहू अर बेटा मेरी कितनी देखभाल करै सै। हरे राम राधे श्याम। दोबारा ले भाई सीन। हरे राम, हरे राम, राधे श्याम, राधे श्याम। ओहो। ये कौन सै? माँ। खोल ले, प्रिया। आवाज तो प्रिया ही बरगी है बेटी। माँ। हाँ बेटी, आ जा। ठीक सै? हाँ बेटी, बीमार तो तन्ने बेरा उठण की भी हिम्मत कोन तेरी तो। उठ्या जांदा बेटी, गोड्यां में दर्द बहुत हो रहा है। और तू बता। बस। कुकर गेड़ा मार लिया चाणचक देसी? के करूं, इसे इसे काम होंगे तो मन्ने तो आणा पड़ेगा नू तीसरे दिन। इसे इसे किसे हो गए? एक बात बता, तेरी दवाई खत्म होए कितने दिन हो गए? खैर छोड़ इन बातां, तू चाल मेरी गेल्या, पहले तन्ने दवाई दुआ ल्याऊं। ए बावळी बेटी, किसी बात करण लाग रही सै? दवाई दुआण नै मेरा छोरा रह्या, बहू रही, तन्ने के जरूरत थी इतनी दूर भाजण की, दवाई ए खातर आई सै? कितने दिन हो गए नू बता, दवाई खत्म होए? बेटी, टेम सा ना लाग रह्या भाई हर का। उस कन अपनी बन्नो खातर किस तरह टेम है? वा शॉपिंग की कह दे तो टेम लिकड़ जा, गाम जाण की कह दे तो टेम लिकड़ जा, अर तेरी दवाइयां खातर टेम कोनी। ए छोरी, घणी फालतू बोलण की तो जरूरत कोनी। आई सै, बहुत अच्छी बात है। रोटी खा ले अर बेबे चाय पाणी पी ले। आगी समझ में? मेरे बहू बेट्यां नै किमे कहण की जरूरत ना तन्ने। माँ, तू किसी बात करण लाग रही है? मन्ने उनकै गोली थोड़ी मार दी, पर जो उनकी गलती है, वा तो बताऊंगी। अर गलत नै गलत भी ना कहूं। ए बेटी। भाई, राम राम। राम राम। ठीक सै? ठीक सूं मैं तो। के बात, आज तू काम पर ना गया? ना, आ लिया था बेबे मैं, ना कोई फोन, ना कोई पता। फिर के हो गया भाई, मेरा घर सै, के बिना फोन करे आ ना सकती मैं? मैं नू कोन कहंदा तेरा घर कोनी। तो? पर कोई सा लेण आ जा तन्ने। कितनी बार होगी तन्ने ऑफिस तै आए? हम तो 2-2.5 घंटे हो गए बेबे। अर 2-2.5 घंटे तक घर नहीं था? तो और कित जाऊं था, बता? तो भाई, माँ तै दवाई क्यों ना ल्याके दी? पहले तो माँ वो छठी थी चाचा होर कै, उड़ै चली गई थी, वो कपड़े कुपड़े दिखाण थे। अर फेर वो मेरा साला आणा था आज, मखा मैं घर तै चला गया तो घर में उसकी देखभाल कौन करेगा? क्यों भाई, माँ तै जरूरी साला हो गया के? अर साला का लकवा तो ना लाग रहा होगा कि उन्ने गोदी भी तू ए ठा के ल्यावैगा? फिर दूसरी बात या बता, छठी का दिखावा देखण तेरी बन्नो भी जा सकै थी, अक माँ की जरूरी थी? माँ की दवाई पहला जरूरी होंगी। ए बेटी, तै क्यों जिदण लाग रही सै? मन्ने क्याहें का भी सिर ना राखै ये। माँ। इन्हें गर्मी सेध रही है, रुक जा, पाणी मंगवा दूं इस खातर। अरे पाणी ले, प्रिया आ रही है। मेरी बात सुन माँ, बिसर ना रखै ना, तो ये काम भी कोन करके देंदे तेरा? 3 दिन हो गया आज तेरी दवाई खत्म होए, अर तन्ने रोज दवाई लेणी पड़ै है। बता क्यूकर काम चल रहा होगा? हाय बेटी, इन्ने के माँ की जरूरत ना सै? माँ, या तो इसी बात करे है, जणू म्हारी किमे लागदी है। माँ की जरूरत हो तो माँ दवाई दुआ के ल्यावै, 10 मिनट का भी काम कोनी, मैं भी चाल के आई हूँ 100 कोस दूर तै। रोले ना कर, दुआ ल्याऊंगी। राम राम जी। राम राम भाभी, ठीक सै? हाँ, ठीक हूँ। थम ठीक हो? मैं तो किसी ठीक हूँ, ठीक ना थी जब उरै आणा पड़्या। सिर पर चढ़ गई आंदे, नू तो सै कोनी राजी खुशी की पूछूं किसे तै। भाई, तू अपनी गलती क्यों ना मानदा? तो मेरी क्या ही गलती है? बता इब, इसने भी कही होगी, इसने भी कही होगी ना तेरे तै माँ, चल मैं दवाई दुआ ल्याऊं। हाँ बेटी, कह पर इसके हाथ में तो चवन्नी भी धरनी ना जाणै तू। तो इसने खा के मर जाएगा? तो इसने बेरा है कि कित लेके जाणी, कित नी? बेरा तो थमने है, दोनों ने, लेके गए के थम? तो मैंने कही थी माँ तै, जिस दिन छुट्टी होगी उस दिन ले जाऊंगा। के बात है, तनख्वाह उस दिन तो पहले दिन भाज्या जा तू बैंक में। तो घर का खर्चा ना चलांदा? घर का खर्चा तू चला के जावै है। एकली खा है के माँ सब किमे? तो हम भी एकले तू भी तो कमांदा होगा। माँ देख ले, इसके का, तेरी माँ की पिलसण पे नजर है, असली बात तो या है। भाई, मेरी तो कोई पिलसण पर नजर ना, सुथरा पैरण का भी कोन लेके जाऊं थारे घर तै तो। वा घालण नै दे है तेरी बन्नो, वे मांगण खाण आलियां नै दूं हूँ। तो फिर भिड़ो क्यां तै, आराम से बात कर लो। बेटी। तमाशा दिखाण लाग रहे। भाभी, एक बात बता, तू सूट साड़ी ल्यावै जद एकली जाया करे ना बाजार में, और किमे काम हो तो भी जावै ना। जब भाई नै टेम ना था तो तू के करे थी? तू भी माँ नै दवाई दुआ के ल्या सकै थी। मैंने कोनी बेरा था जीजी, ना मैं ले जाऊंगी। शाबाश, घर में रहण लाग रही, तन्ने नू बहुत बेरा, एक एक रुपया कित जा रहा है अर के होण लाग रहा है। तन्ने नू ना बेरा, 3 दिन हो गया माँ की दवाई खत्म हो रही। बेटी, पिलसण तो मैं इन्ने नहीं देऊं सूं, फिर ये भी तो कर। तो जब तो इतने हवा मारे है माँ, जे तू तेरी मुट्ठी में राखे ना, तो ये भी तेरी मुट्ठी में रहे। माँ, तेरी मुट्ठी में राखण की कोन कहंदी, या नू चाहवै कि इसकी मुट्ठी में आ जा सारी पैसे। भाई, अरे इसने दे दिया कर, कोनी हमने जरूरत। फिर या बात तू करके दिखा, कहने से क्या होगा? बेटा। करके भी दिखा दूंगा, चला लिए सारा घर का खर्चा कुकर। मन्ने तो किमे ना चलाना, घर का खर्चा तू चला, रोड़ जोड़ कर दिए पाल पोस के, इस कर्म के हो के माँ की तनख्वाह पे घर चलाओगे? तो फिर घर में खर्चा थोड़ा है के? के बात है, तेरे लिए तो तेरा सासरा चल है के? वो तनख्वाह कित जा है? ए बेटी। तू बटेऊ वाली तो बता दे, बटेऊ कितनी की देवै हमने, जो मेरी तै मेरा सासरा चालेगा। उसकी बात ना करै भाई, उसकी तो तू नाखून की भी होड़ ना कर सकदा। आई बात समझ में? सासू मेरी भी पिलसण ले है, पर मेरा बटेऊ 1 रुपये तै मतलब ना राखै, बुड्ढी आपके हाथ में राखै है। बेबे, माँ का ना बात समझ में आवै, माँ की गैल ये गलत करण लाग रहे, माँ की आंख्यां पै तो पट्टी बांध रखी है। हाँ, तू खोल दे पट्टी, तेरे पे खुल दी हो तो। ओ, इस पर चिल्लाण की जरूरत ना है। तो तू मेरे पे किसी चिल्लाण लाग रही है? क्यों ना चिल्लाऊं? ए बेटी। घर की बड्डी तू होगी फिर तो। हाँ, होगी मैं तो बड्डी। अरे डट जाओ। जी, के गलत कर दिया? टाइम पर रोटी ना मिलती, चाह कोनी मिलती, कपड़े धोए धाए ना मिलते। बुढ़ापा में रोटियां तै ज्यादा दवाई पाणी की जरूरत हो माणस नै। एक आधी बार लेट हो भी जा, इस तरह ए आई में हो है, कदे 2 दिन, कदे 5 दिन, कदे कितने दिन, क्यों? तो अकेला ही हो गया। हाँ। ठीक है, क्या संभालेगा? फिर इसके 1000 रुपये क्यों ना देंदे, यो दुआ ल्यावै है। रहण दे, इतना अपने ना डोलन तो फुर्सत मिले जब ये हमने पागल बना रखा है बस, आई बात समझ में? कि कदे घर का कारोबार ना संभाल ले हो। अच्छा, कारोबार इसे का हाथ में रहे सारा। अरे चुप हो जाओ। ए बेटी, तो तेरे घर नै चौधर कर ले, म्हारे घर नै चौधर करण की कोई जरूरत नहीं। मैं चौधर करण ये मेरे बहू बेटे सैं, इनका काम सै मेरा ध्यान रखणा। माँ, चौधर करबो तो मन्नै दिख ध्यान तो किसे का राखै है, अर चौधर करण ना आ रही मैं, तेरी भलाई की बात कहण आ रही हूँ। इब उम्र हो ली तेरी, भरोसा कोनी कितने एक दिन जीवेगी। एक कम तै कम 2, 4, 5 साल जितनी जीवे, सुख तै तो जी। हाँ माँ, या तो चाहवै न्यू तू मर जावै। मैं तो ना चाहती भाई। दुखी कर रखी है माँ। और हम तन्नै दुखी रखां हां। ना बेटी, ठीक सै भाई। काम किमे करके देंदे ना थम, लारसे पे लारसे दिया जाओ, इससे ज्यादा के दुखी करोगे? के काम कोनी करते जीजी? ये छोरी चुप हो जाए, क्यों कलेश कर दिया? इतनी प्यारी हो ना थमने, तो तू कह बड़े इस मुंह तै फूट के, अब छुट्टी ले ले एक दिन की, माँ तै दवाई दुआ के ल्या। ले। माँ की दवाइयां खातर टेम काढणा कोनी पड़े। माँ पे कुहा दे, मैं तो उसे दिन छुट्टी ले लूंगा। हाँ, माँ पे कुहा दे। ए बस, तू कलेश ना कर, चाह पाणी प्या दे इसनै, ले जा भीतर, जा, रोटी पाणी खा ले। खा ली बस मन्नै तो रोटी पाणी। आजा रे। ए माड़ा नींबू का पाणी बणा दिए, गर्मी हो रही है। बेटा, कोई बात नहीं, सारी इसे में चढ़ रही है, आधे सिर पर चढ़ गई, न्यू तो सै कोनी, अगर राजी खुशी बतलाऊं। अरे किमे बात ना, तेरी बेबे सै, छोटी सै। माँ, ये छोटे मेरा सिर फोड़न नै हांडै है, देख ले, कहवै था ना बोले मन्नै फोन करके बुलाई है, इसके जी में के है, इसतै खुल के पूछ ले। ए बेटा, कोई बात नहीं, तेरे तो छोटे सै अर तू समझदार सै, तन्नै गृहस्थी कर राखी सै, सुथरी संभाल राखी सै, दाऊं देखभाल कर, मन्नै कोई गिला शिकवा कोनी तेरे ते। माँ, न्यू बता, अगर मेरे मन में इसी कोई चीज होंदी, तो मैं क्यां नै किमे करके देऊं? और सारा आगे तो आगे मिलदा होगा। या रही बात दवाई पाणी की, देख माँ, तन्नै भी बेरा है, 2-4 दिन आदमी लेट हो भी जा, पर मेरे तो इस छोरे की समझ में कोनी आंदी, किसकी सिखाइयां में तो यो चालै है अर किसकी में नहीं। सब समझ जाएंगे, चिंता ना कर। माँ, इतने समझेगा ना, इतने सब क्यां का नाश कर लेंगे ये। अरे किमे कोनी हो जा, मैं मानूंगी जिब होगा ना नाश। हैं, मन्नै तो बेरा मेरी औलाद का, जा दो रोटड़ी घलवा ल्या। ठीक सै माँ, अर घी तो डॉक्टर नाट रहा तन्नै, नींबूरा भी भिवा दूं आज। ना मत। कड़ै जाण की तैयारी कर ली? क्यों, ऑफिस में ना जाऊं? मेरी मानो नै तो जितने जीजी है ना घर नै, 2-4 दिन घर नै रुक जाओ, हो रहे ऑफिस। क्यों, जीजी मन्नै के कहवै है? या ऑफिस का काम थोड़ी करया होगी मेरा। पागल हो रहे हो के? थमनै बेरा कोनी इसकी आदत का, किमे माँ नै भड़का देगी तो फिर के करेगा? क्यां खातर भड़का देगी माँ नै? एक तो है ना सारी बातां का बेरा, फिर भी तू बावली बुच्चा वाली बात ना करे मेरे साथ। अरे किमे कोनी भड़का, तन्नै बेरा कोनी। मन्नै बेरा है जदे तो। माँ तै मेरी कल बात हो ली, बोल्या बेटा मैं समझ गई इन दोनों की चाल, ये न्यू सोचै हैं अक सारा किमे इनके भीतर लम धर दे। फिर भी मान जा मेरी, और एक काम कर, माँ नै डॉक्टर कै दिखा ल्या। किसी बात करे है तू, टेस्ट होणा है अर 12,000 रुपये लागेंगे टेस्ट के। 12 लागो चाहे 15 लागो, पर माँ नै डॉक्टर कै दिखा ल्या ना, आज फिर उसनै मौका मिल जाएगा लड़ाई करण का। जब भी तो मैं ऑफिस में जाण लाग रहा हूँ। हाँ, फिर पीछे तै गुलाई करेगी, फिर मैं कुछ बोल नहीं सकूंगी। क्यों, बोलण नै मुंह दुखै तेरा? हाँ, मुंह दुखै। फिर माँ मन्नै कह देगी, तू सामी ना बोल्या कर। ठीक सै, तू कह है तो ले जाऊंगा। ले जाइए, और किमे जरूरत की चीज हो ना, माँ नै दुआ लिए, इसका थोड़ा न्यू हो जाए कि हाँ भाई, माँ की सेवा करें। और जे तेरी आदमी यही आदत रही ना, फिर तू ले लिए 25,000 महीना वाले दिन पेंशन। तू भी है ना, किमे तो मेरा दिमाग इसनै ए खराब कर दिया, किमे तू करण लाग रही। मैं अपणा भला के बारे में कहण लाग रही हूँ, कोई दूसरा के बारे में कोनी कह रही। ठीक सै, दुआ ल्याऊंगा। हाँ, दुआ ल्याओगा ना तो भलाई में रहोगा। और एक काम और, जितने या है ना इसके साथ भी, और के नाम था उसका, विक्की? विक्की, हाँ। उसके साथ भी थोड़ा प्यार तै बात करियो। कर लूंगा, तन्नै तो आगे पीछे पीसे ही पड़ रही है, न्यू ना दिखे। अब मन्नै फूटी आंख में ना सुहांदे। पीसा की तो मन्नै पड़ेगी, क्यों मन्नै बेरा है किसा कमावै सै। क्यों? कमाण नै कित जा है, सारे हाथ में ल्याके धरता हूँ। रहण दे, तेरे खुद के मन्नै बेरा है, कड़ जा तेरे रुपये, मेरा मुंह ना खुलवा। दारू पीऊँ हूँ जणू मैं जाकी नै। मन्नै बेरा है तेरी कमाई कड़ै जा है, सारी जुआ में जा है। हाँ, जा है जुआ में। ये तेरे रोज के 2-2 हजार के सूट आवैं हैं ना, उड़ै जा है सारी कमाई। अच्छा, मैं मेरे सूटां की और कै धोरै मांगू? पड़ोसियां कै जाऊं मांगण खातर के मन्नै सूट दुआ दो? माड़ा हिसाब किताब भी देख्या करै, किस टाइम के करणा है। जिस टाइम तन्नै जरूरत हो जद हिसाब किताब कोनी, जद मन्नै खर्चणा हो जब हिसाब किताब बड़े आ जा हैं। ठीक सै देवी, ऊंची मतना बोलै, दुआ ल्याऊंगा दवाई। माँ नै तो दवाई दुआ ल्याओगे, पर मेरे दिमाग में एक आइडिया आया है। तेरे दिमाग में आइडिया? कित कित चालै है लुगाई तेरा दिमाग, मन्नै तो बता दे। मैं नू सोचूं, माँ धोरै चालां, माँ नै नू कह दे, माँ, आज तो तन्नै हम दवाई दुआ ल्यावां, पर एक काम कर, हमनै कर दे न्यारा, और तू तेरी बेटी के साथ जा रह, आज तै तेरा खर्चा पाणी तेरी बेटी ठावैगी। किसी बात करै है तू? और के, सही करूँ हूँ, क्यों मन्नै नू बेरा है, माँ आपां नै न्यारा कोनी करै। या बात तो तू सही कहै है। वा घरां नै सै के बाहर जा रही है प्रिया? मैं साइड वाली ताई के जा रही है वा। तो चाल, इब्बे मौका है, माँ तै बात कर ल्यां इब्बे। आ जाओ। ऑफिस की तो देखी जागी। माँ। हाँ बेटा। बैठी हो। ले। अरे रे, हे मालिक भाई। बैठ, बैठ जा। माँ, मेरी बात सुन। हाँ बेटा। चालां तो एक तो तन्नै दवाई दुआ ल्याऊं हूँ, ठीक? पर उसके बाद एक काम और करिए माँ। बता। हमनै कर दे तू न्यारे। न्यारे? हाँ माँ। किस तै न्यारे कर दूं बेटा? तेरी छोरी तै, तेरे बेटे तै अर तेरे तै। अरे बेटा, तन्नै बेरा सै, मैं थारे बिना रह लूंगी? माँ, तू तो कोन्या रह पावै, पर ये रोज रोज के ताने मेरे पै ना सुणे जाते। तो माँ म्हारे तै भी कोन्या जाता, फिर के करां, घर का कलेश भी तो शांत करणा है। ना बेटी ना, ओड बड़ा काम मेरे तै कोनी करया। ना, ना माँ, जो तेरा पीसा दे लिया है, तेरी छोरी नै दे दे। ले संभाल, कर जो करणा है तन्नै। हमनै कोनी चाहिए माँ कुछ भी। तेरे छोटा बेटा नै दे, हमनै कुछ कोनी चाहिए। ना बेटा, मन्नै उनकी चौधर की जरूरत कोनी मेरे घर में। जी मेरा बेटा सब किमे करण लाग रहा, अर उनकी के हिम्मत सै जो फालतू की चौधर करेंगे। हाँ, मेरा परसों की बात है, विक्की मेरे धोरै रुपये मांगै था और मैं नाट गई। जद उसनै प्रिया बुलाई फोन करके। बावली बेटी, रुपये के प्रसाद सै, अक वो किसे नै बांट दिए, बरकत क्यूकर होगी घर में? और माँ दे भी देती, पर आजकल मैं उसके लक्षण ठीक कोनी लागते। एक दिन दारू पी कै आ रहा था और कपड़े धोऊं तो सिगरेट निकला उसकी गोजियां म्ह तै। हाँ। मतलब होया? अच्छा बेटी, तू समझदार सै, हर जिम्मेवारी तेरे ती सौंप राखी सै ना, तू इनकी चिंता क्यों करै सै? माँ, तन्नै तो सौंप राखी है, पर ये आ रही, सारे चाचे ताऊआं म्ह इसनै नू कर दी, अक दवाई कोनी दुआंदा, दवाई कोनी दुआंदा। आज दुआ के मामा नै तो देखिए जोड़ लिए भाई हाथ, मेरे तो बस की कोनी। ना बेटा, तू तेरी माँ नै सै ना जिंदा देखणा चाहवै सै ना, तो मेरे तै दूर ना हो जाइए बस। अर इसनै तो इसके घरां भेज दूंगी, प्रिया नै तो। अर विक्की रहा, इसनै धमका खुड़का के रखांगे। यो तो आग लगावै है माँ सारी, फोन पे सारी बतावै है, दो की। ठीक है ना, घर की बात कर, बाहर गई किस तरह? मैं दबड़का दूंगी इसनै बस। माँ। तम न्यारा होण का नाम ना ल्यो भाई, मेरा कड़क्का लागै काळजे में। ये फेर नू कह देंगे, अक इनकी वजह तै मन्नै धमकावै है, म्हारी मर सारे पास आ गई ना। कोई बात कोनी, घणी बड्डी बात ना सै, मैं आपै सुलट लूंगी। माँ, तन्नै बड्डी बात ना लागती होगी, पर मैं गाल में लिकड़ू हूँ ना, सारे काके ताऊ टोकण लागे इस बात पे, अक तू तेरी माँ नै दवाई ना दुआंदा, वो छोरी आके दवाई दुआवै है। मेरा तो के जीणा रह गया माँ, इसतै बढ़िया तो मर जाऊं तो ही ठीक सै माँ। अरे तू के बोलण लाग रहा सै बावला, तेरे तै पहले माँ ए मर जाएंगी, तो मन्नै दिखावैगा के ये दुख है? तो कह नै, दोनों का मरण की लाग रही है, और जो बात कह रहे उसके ऊपर ध्यान कोनी दे रहे। माँ दबड़का, मेरे तो खांसी उठै बेटा। कोई ना माँ। दवाई दुआ ले। बस ये थोड़ा हगाम सा हो रहा है, माँ दुखी हो जाएगी, बड़ी ठंडक सी हो जा, जब शाम नै तन्नै चाल के दवाई दुआ ल्याऊंगा माँ। न्यू ना करै बेटा। किमे खाण नै कोई मन करता हो तो बता दे, दुआ लियो माँ नै। हाँ, मैं दुआ ल्याऊंगा। हम सांझ कै दवाई लेके आवांगे, हम दे ले आवांगे। हाँ, ठीक। पर माँ, देख, मैं तो आज आखिरी बार कहूँ, के तो इननै समझा दे, नहीं तो देख लिए, मैं तो माँ यो घर छोड़ जांगा, अपणा कर लेगी उन्नै जो करणा है, दोनों बाहण भाइयां नै मिलके नै। ए बेटा, के करणा लाग रहा है, के करेंगे ये, गोबर करेंगे? इसनै तो टींगरी नै तो ताड़ देंगे इनका घर। रही बात विक्की आली, विक्की का मन्नै बेरा सै, अक यो ना सै बस का, इसका किम्मे भी काम बस का कोनी, कुछ भी ना कर सकदा यो। ना माँ, तो यो तो नू सोचै है, अक मैं तो घर का सबतै बड्डा हो गया, यो तो न्यू है बावली पूछ। दो अलोथ मार, कितना ना माँ, ये जोड़े देख मन्नै तो हाथ, बिना अलोथ मारे, यो इतने बड़े बड़े इल्जाम लागण लाग रहे, जै काल नै मार दिए, तो वे कोनी जीण देंगे ये दोनों। तू चिंता ना करै, बस अपणा घर ना खिंडाओ ना बेटा, बणे बणाए ना सुथरी ढाळ बणे सै। न्यू बता, मैं खिंडाण लाग रहा हूँ के? वा आई है ना बेफालतू में लड़ाई करण नै। आ काल की बोली भी कोनी ढंग तै मेरे तै। गलती तो बेटा छोरी की सै, छोरी नै तो इंटरफेयर घणा करणा ए नी चाहिए पीहर में। आपका ढूंढ में चौधर करो माँ, मन्नै बता के जरूरत है की चौधर की। और वो है माँ, बाहण बेटे का के मतलब होया? हैं? अर समझाई भी घणी थी। राजी खुशी रहो, खाओ पियो। आए बस नू तो म्हारी तो राजी खुशी उसने बूझी कोनी। बस आते ही साथ वो सिर के ऊपर चढ़ गई थी। सिर के ऊपर भी माँ नू चढ़ी है, सब किमे हड़पण नै। अगर वो इसे चीज में राजी है ना, तो माँ जो भी घर मकान जमीन जो सै ना, उसे का नाम करा दे। मन्नै कोनी चाहिए माँ कुछ भी। शांति बनानी है तो यो काम तो करना ही पड़ेगा। बेटी, ये दुनिया का तमाशा दिखाना। एक धेला भी कोनी कोई ऐसा नहीं पर मैं जीऊं सूं। आगी समझ में? मेरे नाम सै अर घर खर्चा चलाओ, बढ़िया ढाल रहो। तेरे मरे बाद म्हारी कोनी आ जाएगी माँ, हमने तो दोनों नू कोनी जीण देंदे, अर फेर तो किमे भी सहारा कोनी दिखेगा। मन्नै तो वा किमे समझती कोनी कि बड़ी भाभी है। ए बेटी, दिमाग तक गड़बड़ लागे मन्नै तो उसका। मुंह आई बोलै है, नू ना देखे अक कौन के है, के नी है। आगे सासरा घणा बढ़िया मिल गया ना, या तो बात का लगाओ सो आई। हाँ माँ, उनके भी मन्नै दिखे नाकां म दम कर राख्या है। अरे ओनो, मन्नै तो नू लागे है, उरे बहाना बना के अर उड़े लड़ाई करके आई है या। किमे बना। जद्दे खाली हाथ आई थी, किमे बैग बुग, लत्ते कपड़े किमे लेकर, कुछ कोनी लेकर आ रही थी। हाँ। कह दूंगी मैं, कह दूंगी, राड़ ना बताओ। ठीक सै माँ। लेटण दो, खड़े हो लियो। रोटी खा ल्यूंगी माँ। ना बेटी, इब्बे कोनी जी करदा। माड़ी सी लासी ल्या दूं माँ खातर, लासी ल्याऊं माँ? मीठी लासी बना दूं? हाँ, बना दे थोड़ी सी। ठीक सै माँ। ले, मैं पीसे ठा ल्याऊं अर फेर माँ खातर वो ल्या दूं मैं। ठीक सै बेटा। शुगर में बिना काम की राड़ जगाई। हे मालिक भाई, दे सतबुद्धि इन बालकां नै। देख ले बेबे, माँ तेरे कन्ने आके बैठी होता है। कोनी बैठी भाई, सवेरे तै एक बार भी नू भी ना बूझी, बेटी कितना दिन खातर आई है, कितना दिन डटेगी। देख ली बस मन्नै, अर मतलब तो यूज कर रहे हैं सिर्फ, और उननै कोई लालसा कोनी, कोई प्यार कोनी माँ तै। सही कहा तुम, यही बात हो रही है। फिर तेरे तै 1 रुपया भी खर्चा ना देते रे। मैं 1000 रुपये मांगू तो नाटगी पट दे। वा तो खैर तन्नै मेरे तै बताई थी, कोई ना, वो मेरे धोरै फोन कर लिया कर, बाहर किसे पै ना मांग्या कर, सुथरा ना लागता। ठीक सै। और मैं भेज दिया करूंगी, और तो के है। के मांगो सो? किमे मांगां ना, के मांगांगे? आई तो तेरे घरां चली जा बेबे, क्यों म्हारे घरां राड़ करवा राखी सै तन्नै? क्यां तै चली जा माँ, क्यूकर बोल रही? के राड़ करवा दी माँ? के कह दिया? किससे के कह दिया? बालकां में तेर मेर और कर दी, हैं? दाऊ सुथरी ढाल रहो थे दोनों भाई रल मिल के, अर दाऊ सब किमे ठीक ठाक। यो घुट घुट के रहण लाग रहा था, रल मिल के। रल मिल के वो होया करे, अक जिसा बराबर वो खा, जिसा बराबर पहरे, उसा बराबर यो खावै अर यो पहरे। ये तो इसनै कुण नाटै सै, तैं ये इसी इसी बात ना सिखाओ छोरे नै। क्यों, दो चार दिन पहले भाभी पै 1000 रुपये मांगे, वा पट दे नाटगी। फिर यो के करेगा 1000 रुपये का? जहर भरण लाग इसके दिमाग में। माँ, बराबर का हो रहा है उसका, बाहर जावे फिरे, घूमे फिरे, बालक नै पीसे कोनी चाहिए थोड़े बहुत हाथ में? बात सुन, लत्ते जुत्ती सुरेश सब किमे दुआ के ल्यावै सै इसनै। रुपया का बता के करेगा यो? एक लत्ते जुत्ती तै काम ना चालै माँ, और भी काम हो, किराया भी लागै है, कॉलेज में भी चाहिए है। छोरा, भाड़े किराए सारी चीज मिलै सै, पास होने वाला तेरा। किमे ना मिले। वो नवीन मेरे तै कह था सवेरे, उसका फोन आया था, नू बोला, "बेबे, 500 रुपये मन्ने उधारे दे रखे हैं ना, तो इसकी गोज में किराए के रुपये होंदे ना, किते जूस पानी पीण नै खड़े हो जावां तो इसकी गोज में रुपये कोनी होंदे।" तो ठीक है कह था, के गलत कह था? तो तैं इतनी बड्डी चौधरण क्यों बनी म्हारे घर में? वो हम संभालेंगे, म्हारा काम सै। आगी समझ में? तो तेरा टंडीरा ठा अर तेरे सासरे जा। मैं तो मेरे सासरे चली जांगी माँ, मन्ने इतनी भी जरूरत कोनी जितनी तू सोच रही है। पर देखिए, एक दिन तेरा आगे आ जाएगा सब किमे। ए, चुप राख इस जबान नै तेरी नै। तू किमे माँ की बेटी होया करे, तो सही कोनी। अच्छा, अर भाइयां की भाण कोनी होया करे के? ये तो बेटी की ना तो माँ की मेर होया करे, और तू घर में नारद करवा लाग रही आई सै जिबकी। तेरी ये मेर ले रही हूँ माँ, बड़दंग ए तेरी दवाइयां पै बाज्या है, मन्ने अपने सूट साड़ियां पै बड़दंग ना बजाया। बस तो इतनी मेर लेने की जरूरत कोनी जित तू भूंडी हो जा। हो जांगी तो भूंडी, जरूरत भी कोनी मन्ने उनकी, पर तू अपनी नजरां में क्यों भूंडी करे है? बस, मन्ने भी मेरे छोरे की बहुआं की जरूरत है, तेरी कोन्या। तो माँ, मेरी जरूरत तो तन्ने क्यों पड़ेगी, टेम आण पर पड़ेगी, पर या बात याद राखिए। मैं टेम कोनी आवे, इतने का मतलब बहू बेटे किस्मत आले आंदे ना सै। हाँ, घणी किस्मत आली है तू तो, जदे बिसर बैठी रहे, एक चीज एक बार मुंह तै काढ़े ना, और 10 दिन बाद जाके मिले है। और तू रे, के इसका गेली छोटी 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 बातां के वो करया कर तुझ करे, हैं? क्यों? तो करूं के? बताओ तो काहे घर में बात होंगी, वे ना बताओगे, यो ना बताओगा तो कुण बताओगे? यो फोन और खोस के धरना पड़ेगा, हैं? इसने तो किमे काम कर ले सै, तीसरे दिन झोला ठा सराड़ा आ गया सै। तो इसका घर हो गया था। माँ, घर घर कोनी, बे चांदना हो सै घर। तू ए तो भाई भाभियां के बोल खुलवा रही है, जब तू किसे कर्म की हो ना तो उनकी इतनी हिम्मत कोनी हो वे मन्ने बोल दे। तै तो मन्ने टूकां तै खोवेगी। हाँ, और तो किते टूक सै कोनी, ये तू महीने आले दिन बढ़िया पिलसण लेण लाग रही, तेरी तो चौधर होनी चाहिए घर में, पर तन्ने तो मोस के बिठा रखी है। मन्ने इसी पिलसण की जरूरत कोनी, पिलसण बालकां के खातर होया करे सै। क्यों? बालक के बरत्या करे सै। तेरा खातर के फिर? मैं के इब खरोट खांगी। खरोट खाओगी? उम्र तो सै खरोट खाण की, पर कोई खाण ने दे जद मिल ना। ये मैं लुकी सुकी जिसी मिले सै ना, मेरे घर ना खुश हूँ। आगी समझ में? तो माँ तेरे कहण तै तो जाऊं भी कोन्या, मेरे बाप का घर सै, नुए टांडा टेरा ना ठाऊं। अर इस जबान नै पेट में घेर ले, जै और आगे पटर पटर करी है ना, तो आधा हिस्सा बंटवा दूंगी सब क्यां में। ए छोरी, घणी जबान ना चेतै, तू मेरी माँ कोनी, समझ गई? मैं तेरी माँ सूं, मन्नै समझाण की जरूरत ना सै। यो थूक तो बिखेरे ना, साचली कह दी तो इब तेरा जोर पड़ गया के? तै तो जमाए थूक कोनी बिलोंदी, अर बिना काम की चौधर करण लाग रही सै, जड़ै तेरी चालै ही नी। मैं कित चौधर ना कर रही, तेरी भलाई की कहूँ, जिस दिन आंख्यां की पट्टी खुलेगी ना, उस दिन कोई खड़्या कोनी पावैगा गैल, या भी बता दूँ। मेरे चाहे बंधी रहो अर चाहे पट्टी खुली रहो, तेरे घर ना काम कोनी के? अर तू आके भी सुणना लाग मत। तू आके म्हारे बीच में बैठी है क्यों? हम बहन भाई अपने सुख दुख की बतलावां, तन्ने के मतलब है? मन्नै तो बेरा था ना, तमने चुगले चाटे सिवाय, आड़े तेड़े सिवाय कोई काम कोन्या। ठीक सै, तो फिर कोई तो करै चुगले चाटे, तम तो सारा दिन राम का नाम ल्यो, कोई तो होणा चाहिए घर में इसा भी। तेरे बरगी रहण दे सै के घर में सुख शांति? ए माँ, मैं तो हाथ जोड़ूं, खड़ी होके जा, क्यों मेरे पै सुणै है, मन्नै पाप में घालैगी, एक माँ तै न्यू बात करै है, जा खड़ी हो। इसी बेटी सत्यानाशण, होण तै पहले मर जा। माँ, तू जा। दे दे रे, अंगूठा दे। जा तू। मन्नै के बेरा है, क्यों निर्भाग दे। छोरे कै हाथ लगाण की जरूरत ना है। मांडण दे, इसकी आदत हो रही सै। इसकी आदत तो सुधर जाएगी भाई। इसका तो पट्टी बंध रही है, जब खुलैगी, जब बेरा लागेगा। मैं उनने तै बात करूँ, रुक तू। अरे बेशरम, तन्नै शर्म आणी चाहिए। थम दोनों लोग लुगाइयां ने एक माँ बेटी के बीच में इतनी फूट गिरवा दी, बुझै ना बात। मन्ने क्यां की फूट गिरवा दी? अरे बेशरमाई ने मैंने कौन सा बेशर्म आला काम कर दिया? थारे लोग लुगाइयां के काम सै। अरे एक बात बता दूं, जो भीतर घुट घुट बतलाओ हो ना, विक्की ने वे सारी बात सुण ली। अरे थोड़ी तो शर्म कर ल्यो, एक माँ ने भी मतलब खातर यूज करो थम। अरे दुनिया में तो सब करै है, माँ ने तो बख्श द्यो। हमने कौन सा मतलब काढ दिया माँ तै? और उसने शर्म कोनी आई, लोग लुगाइयां की बात सुणन लग रहा। क्यों? विक्की ने। बढ़िया करया, बेरा तो पाट्या अक थारे कितने मुंह हैं। अच्छा। जिसे दिखो हो ना बाहर तै, उसे भीतर तै कोन थम, काले पड़े हो जमा काले। हम तेरे बरगे कोनी, मन्ने बेरा है जिस लालच में तू उरै आ रही है। किस लालच में? आज तक तो थारी चवन्नी तै मतलब राख्या ना है। अर इब भी अपणे माँ के सुख खातर आ रही हूँ, तनखा खातर ना आ रही मैं। बेरा हमने जिस सुख खातर आ रही है कि मैं 2-4 हजार रुपये चाहिए तो लेके और म्हारा पैंडा छोड़, भाई, इस घर में कलेश करे। भगवान की दया तै सब चीजां की मौज है, थारे हड़खाइड़ा की ढाल ना करती मैं। अक यो भी ले लिया, यो भी ले लिया, सब क्यां में हाथ मार तो फिर आई के लेण तू उरै नू? या बात बार बार ना कहो, अक इस घर में के करण आ रही है, थारा बहम काढ दूं। यो मेरे बाप का घर है, अर इसा काम करके दिखा दूंगी, खां ना कुत्ते खीर। बाप तेरा तेरा कोनी, बाप वो मेरा भी था। अर बहम काढण ने तू कर के लेगी? तो बाप था तो सब किमे बरतण लाग रहे उसका छोड़ के जाएड़ा। मैं ना बरतती किमे भी, आई बात समझ में? अर कदे तू नू सोचता हो कि बेबे है, वो तो मन्ने थारे रंग ढंग दिखे, अगर थम किमे फर्ज निभाणिये कोनी, तो सब किमे आधा आधा बंटवा दूंगी और सारी जो चीजां में हिस्सा ले जाएंगी। हाँ, असली बात पर तो यही भाई। तो आऊं क्यों ना असली बात पर? थमने जब अपनी औकात दिखा दी, तो मैं क्यों गैल नटूं? औकात दिखाणा ना हमने क्या कर दिया, के कोनी करया? हाँ, आगे मेरी माँ ने कती नहीं छोड़ दी थमने। अरे उस बुड्ढी ने 10 रुपये भी चाहिए, तो वा तेरी बन्नो आगे हाथ फैलावे। न्यू बता, तू जमीन बंटवाण की बात करण लाग रही, शर्म आवैगी तने? कोई छोरी अपनी जमीन लेके जाया करे के? मैं लेके जाऊंगी, सबका ठेका थोड़ी है, सब करेंगे वे काम, मैं थोड़ी करूंगी, दुनिया तै अलग बनना है भाई। तो जमीन लिए तो अलग घणी बन जाओगी के? बन जाऊंगी, जै न्यूए चालते रहे ना इन्हें रास्ता पे, तो देखिए, इबका जाती वे ही लेके जाऊंगी, ले जाके कोर्ट में खड़ा करूंगी ना, जब बेरा लगेगा। सुरेश, ये तो गड़बड़ माच गई साली। सारा रोला है जमीन का पीछे का है। जे जमीन लेगी, बचेगा के? तीन किल्ले हैं, एक एक बंडवा देगी, रो एक में भी किमे कोन बांडा आवे। किमे तो करना पड़ेगा। चल, उससे तो बात करूं, उससे का दिमाग चाल लगा। क्या लाग रही है? क्यों हो गया? सांसम सांस क्यों हो रहे हो? सांसम सांस अच्छी हो रहा हूँ, टेंशन वाली बात होगी। इब के हो गया? प्रिया जमीन बंटवावे है, न्यू कह मेरे हिस्से की, विक्की के हिस्से की लेऊंगी मैं। जमीन बंटवावे है, उसका दिमाग खराब हो रहा है के? बेरा कोनी, उसने तो मेरा दिमाग खराब कर दिया। के बनेगी, के नहीं, मेरे तो सौदा ही कोनी समझ में आण लाग रहा है। ये जमीन का ही तो रोला है सारा। जद्दा ही वा उरे पड़ी है, और किमे फंड कोनी उसका। अरे तू उसने तो पड़ी रहण दे, के राह घालां, मन्ने तो सारी कह के देख ली, मैं घर कुणबा आले के कहूँ, एक छोरी जमीन लेके जा है, बोली मैं तो मेरी लेके जाऊंगी। हाँ, फिर एक काम करो, विक्की ने ले लो फंटिया में। हाँ, उससे बात करो, न्यू कह दे, भाई, तेरी जमीन है ना, एक बार मेरा नाम करवा दे और उस पर ना लोन लेके फिर तेरे कोई बढ़िया सा बिजनेस स्टार्ट करवा देंगे। मान जाएगा वो? इब आप बात करोगे तो मानने तो गए, पर थोड़ा प्यार तै। हाँ। कदे छो में वो जमा भी नहीं मानेगा। या बात तो सही कहे है, प्यार तै तो मन्ने लागे पिघल जाएगा। आखिरकार वो भी तो न्यू सोचेगा, अक भाई सै मेरा। सही कहो, आप बात करो उससे और फिर माँ तै बात करांगे। बतावां तो सरी के चाहवै अर के ना या। तू पागल है के? माँ तै ना बतावां इबे। क्यों? पहले यो जो तेरे लागत ने काम बताया ना विक्की आला, हाँ। यो करके ने फारिग हो जागा नी यो, जब माँ तै बात करांगे। अक माँ, या तो इस लालच में आ रही थी। या चाहवै या चीज, जद पड़ी है इतना दिन, ना इसका सासरा में काम कोनी के। ना मेरे उरे पोई पाई रोटी मिले, धोई धाई कपड़े मिले, उरे ही पड़ी रहूंगी। तन्ने जरूरी? अरे मैं घर में कलेश कोन चाहती, ठीक है? कलेश आपां थोड़ी करां, कलेश अगली करे, आपां तो अपना काम काढण लाग रहे हैं। तो देख ले, कर ले उसतै बात, मेरा और दिमाग खराब कर दिया है। ठीक सै, तू भड़क मत ना ले, मन्ने लागे तेरे आइडिया सदा काम करे हैं, यो काम आइडिया भी सही काम करेगा तेरा। देख ले, मेरा काम बताणा है, आगे तेरी सोच और समझ, के करा घर पे ना। कोई ना, मैं कर लूँगा, तू कर ले काम, मैं देखूँ उसने, ठीक सै? ठीक। ले भाई, या साइकिल पूछ ल्यां, इससे तो काम चलाना पड़ेगा ही। विक्की। अरे सुरेश। के करे है? भाई, साइकिल ठीक करवा के ल्याऊंगा। क्यों, साइकिल का ठीक करवा के के करेगा इबे? और मखा इससे कॉलेज में जाया करूंगा। हाँ, तू किसी बात करे है? कोई बात कोनी। अच्छा। मोटरसाइकिल दुआ दूंगा मेरे भाई ने। राज न्यू क्यों करे? यार, न्यू बता, तू मेरा छोटा भाई कोनी? हाँ। तने एक मोटरसाइकिल कोन दुआ सकदा के मैं? या तो ठीक सै भाई। फिर? जब इसका मैं के करूंगा फिर? हाँ, इसने ना बेच बाच दिए किसे कबाड़ी ते। ठीक सै। ठीक सै, अर नी किसे बालक ने दे दिए गाल में, ठीक करा लेंगे। करा लेंगे, ओके। और मैं न्यू कहूँ था, गेल गेल तेरी पढ़ाई चाले जागी, और मैं न्यू सोचूं, अक देख, माँ तो ये बूढ़ी होगी भाई, के भरोसा, आराम कद के बुलावा आ जा राम का, तो मतलब? मैं न्यू सोचूं हूँ, अक तू भी अपना काम सेटल कर ले। हाँ भाई, ठीक। ठीक कहो तो। हाँ, मैं वो जो तेरा 1 किल्ला कोनी, वो है ना, तू मेरा नाम करा दे। अरे किसी बात कर रहा तू भाई? मेरी बात तो सुने, तेरी तो देख उम्र ना हुई है इबे, तो मेरा नाम करा के और उस पर लोन लेके और तेरा है ना बिजनेस स्टार्ट करवा दूंगा कोई बढ़िया। हाँ मैं। भाई, मन्ने ऐसा बिजनेस ना चाहिए जो किल्ला देना पड़े मन्ने, ठीक, मैं न्यू रह लूंगा भाई। तो न्यू बता, आजकल जमीन में होण के लाग रहा है, फसल ढंग की नहीं होंदी, ना किमे बचदा। अरे कम तै कम बिजनेस करेगा, 2 रुपये बचा के तो रखेगा। भाई, ऐसा बिजनेस वो मन्ने नहीं चाहिए जो किल्ला धरती देकर जाएगा। तो तू न्यू बता, मेरा नाम करा दे, कल ने क्याहें जोगा भी, क्याहें के बिसर तो कोन रहेगा तू? भाई, मैं क्या, मैं जिंदा रह यार। अरे, मैं न्यू कोन कहंदा तू मर गया, मैं न्यू सोचूं हूँ, अक मेरा भाई ने कल ने किसे के मुंह कान ना देखना पड़ो। अर देख, मैं समझूं हूँ, तेरी भाभी जो तेरे गेल व्यवहार कर रही है, कोई बात कोनी, उसने भी मैं करड़ी करूँगा, पर कल ने तेरे बहू आ जा, सौ दिक्कत होया करे, तन्ने किसे के मुंह कान ना देखना पड़े। मैं ज्यां तै यो काम करण लाग रहा हूँ, अर मेरे भाई, इसमें तेरी ही भलाई है। भाई, तू वा कुत्ते की पूंछड़ है जो कद्दे सीधी नहीं हो सकती। अरे तू मन्ने अपने बाप बराबर मान्या, अर तू ये बात करे इब? मैं तेरे भले की ये सोचण लाग रहा हूँ, बुरा ना लागता मन्ने तू। अरे के भला? जमीन लेण का भला? इसका मतलब तू जमीन मेरा नाम कोन्या करावे? ना भाई, 1% भी ना कराऊं। तो किसने देगा वो जमीन? चाहे मैं किसे ने दूं भाई। अच्छा, जो तेरा भला सोचे है, उसकी तन्ने कोई वा कोनी। अर तू प्रिया की बातां मारे, तेरी जमीन भी ले जाएगी और तेरे पिछवाड़े पे ऐसी लात मारेगी, कित्ते जोगा कोन्या छोड़े तन्ने। कौन भाई, अपने भाई का? हाँ, तो अपने घर राख लेगी यो तन्ने? बिल्कुल राख लेगी भाई। कौन बाण राख ले अपने भाई ने, जो कोई बात ना भाई, मन्ने देना नहीं, ये बहस मत करे। ठीक सै। ठीक। मत देवे, देखूं तन्ने। आया है छतरी। अरे कोन्या आऊं, मेरा हो रहा दिमाग खराब। हाँ, 2-4 दिन की छुट्टी कह दे। ठीक सै। के हो गया? क्यां में इतने छो में हो रहे हो? छो में भी ना हो के, नाट गया वो जमीन नाम कराने के। यो तो मन्ने दिखे था। क्यों फंडिया में ले रख्या उसने, जब नाट्या है। तो इब के करूं, सारे राह बंद हो गए। उसने तो ले लिया फंडिया में, मैंने तो सारे ढाल के हाथ पांव जोड़ दिए उसे, हर ढाल मनाने की कोशिश कर ली। तो इब के करां, समझ में तो मेरे भी कोनी आ रही, पर जमीन तो नाम करवानी पड़ेगी, न्यू कब तक काम चलेगा? तेरा आइडिया तो हो गया फेल। तो इब तू कुछ बता दे, मेरे फेल हो गए तो। मैं तो या सोच रहा हूँ, उसने कह कि नहीं, अब तेरी बढ़िया नौकरी की बात कर रहा कि किते बढ़िया सेट हो जाएगा। ठीक है, और उस पर हमने जमीन के कागजां पे झूठे साइन करवा लिया। देख लिया आदमी कदे बाद में फंसता डोले। फंसांगे के, बावली बूच तो आपां ने बनाए राख्या है। ठीक, मौका देख लेंगे, जिस टाइम प्रिया घर में नहीं होगी ना, उस वाली जमीन अपना नाम। ठीक है, तो करवा लिए। तो फिर एक काम कर लिए, जमीन नाम होणा के बाद है ना, फिर आपां कोन रहां उरे। आपां तो उरे रहांगे, बता, इतना बण्या बणाया मकान छोड़्या जा के? छोड़ना कोनी, बेच करके तो बाहर चालांगे। ठीक सै ना, उरे छाती के ऊपर चढ़ा रहोगे ये। यो घर भी बेचांगे, यो घर भी अपने नाम करावांगे। जमीन भी। हाँ, और बुढ़ी के, और उसके मारां लात। मर्रे, अपना पैंडा छुट्टे। सही कहो हो ना, या नू मर जाएगी, 2-4 महीने और दवाई ना ला के दी तो। अरे, उरे रह के मरेगी तो वा बात भोगनी पड़ेगी। दो अपने बहने यो काम करवा के, और आपां चाल पड़ांगे आड़े तै। ठीक सै, बहुत हो गया, कई दिन हो गए इनकी टेंशन लेते नहीं, किसी की टेंशन कोन लेनी, बस अपना बारे में सोचना। तो वही तो, मैं जाके ना कागज तैयार करवा दूँ और आज ए देख के मौका हा और यो कांड करे देवां। और करवा लो कागज, सारे दिन से सुथरी ढाल कटन लाग रहे थे, आके न उरे सारे घर की सुख शांति भंग कर दी। चिंता ना करे, ये भी काचे काटांगे आपां। होया आया है यो काम तो, इसने कित ज्ञान है। सही कहो न्यू तो आप। बस फिर सोच, कदे शिमला और कदे मनाली। ठीक सै, तो जाओ, के उरे बैठे रहोगे? ठीक सै, मैं जाऊँ, करवा आऊँ मैं यो काम। ठीक है, एक बार फोन दे दो, घर बात करनी। ले, घर में मत बताइए बे, काम होण तै पहले। कोनी बताऊँ मैं। जाऊँ मैं, करवा लाऊँ। ठीक है। किस पर तो भरोसा कर ले, किस पर ना कर ले, ये चाले कर दिए औलाद ने। सुरेश, ए रवीना, बाहर ना मर रहा हूँ मैं। हाँ माँ, क्या हो गया? हाँ रे, माँ का बच्चा, के ना होया, नू पूछो। तो किमे होया भी होगा माँ? थारी खातर के ना करया मन्ने, नू तो बता दियो। तो माँ, हम कद नाटां हां, अक तन्ने के कोन करया, सब किमे करया तन्ने म्हारा। हाँ, डट जाओ थोड़ी देर। ए प्रिया, विक्की रे, खूब करया बेटा, इसे इसे बेटे तो सबको होने चाहिए, है ना? हाँ माँ। माँ। बेटी ना हो पर इसी। हाथ जोड़ूं, ये मेरी बेइज्जती ना करिए, मैं तो म्हारे घरां चली जाऊंगी। बेटी, तू घरां के चली जागी, तू मेरी बात सुन, पर चली जाइए तेरे घर ना। के बात सुनूं माँ, मैं तो आई हूँ जद की तेरी सुनन लाग रही हूँ। और माँ, भेजे नहीं इसने। भाई चली जाऊंगी, कोनी जरूरत मन्ने भी। हाँ, तो मन्ने भी जरूरत कोनी इसी बाहण की। हाँ, इसने कोन भेजूं, भेजूं तमने रांडी रंडिया ने, इस घर तै बाहर हो लियो। अरे थारी इतनी घटिया सोच, मर जाओ डूब के। क्यों माँ, मन्ने के कर दिया इबे? तने के ना करया, हैं? जहर प्याण लाग रहे सो मन्ने, अक आज मर जाए, रांद कटा बुढ़ी। तमने के सोची थी? मन्ने छोरी ठीक समझा करदी। ये बात है। बेटी, मेरी अकल ठिकाणा इन्ने तो सही ल्या दी, इन्ने तो मेरे ती मारण ती का प्लान कर लिया। अर और तो और जमीन, पैसे, सब किमे म्हारा नाम हो जाएगा। हम इन्ने चाहिए कोनी या बुढ़ी। बेटी, मेरी आंख्यां पट्टी गेर राखी थी मन्ने दोनों बालकां की, थारी ना सुनी। इस बात का तो मन्ने बहुत ढंग ते बेरा था माँ। अरे आज तो मन्ने भी बेरा पट गया। आज तो मन्ने लुक के ने सारी बात सुनी सै, ये के प्लान बनाण लाग रहे थे। इसी औलाद का मैं के करूंगी? मन्ने कोन चाहिए इसी औलाद। कदे अपनी बेटी गेली भी मन की ना बतलाई। मैं तो सिर्फ अपने मुंह तै ही कहा करती, पर मन्ने नू ना बेरा था तू सच में इतना गिर जाएगा। घटिया, शर्म आनी चाहिए। इस घर ते लिकड़ जोर ते। माँ की जान दिया। कुआं में पड़ जाओ, दूर में। कोई जरूरत कोनी मेरे पाँव पकड़े, क्या चल रहा है? आगे जो कहोगी ना, बेटा, हम वो कर ले। कर दे इन्ने घर ते बाहर। तेरे आगे भी हाथ जोड़। भाई, ना तो यो मेरा घर, अर वाए बात सै, ना थमने मेरी जरूरत थी, ना मन्ने थारी, तो मैं तो किमे ना कहूँ, जो फैसला लेगी वो माँ ही लेगी। बेटी, इन दुष्टां की मन्ने जमा भी जरूरत कोनी, मन्ने इनकी शकल नहीं देखनी चाहिए। लिकड़ जाओ, अक धक्के मारने पड़ेंगे। माँ, हम कित जाएं, कित ठिकाणा हमने तेरे अलावा? या तन्ने पहले कोन सोची, हैं? या तन्ने एक बार भी ना सोची? अरे मेरी माँ तो अपना लहू प्याण लाग रही सै, अर तम दवाई खातर 3-3 हफ्ते काट द्यो थे मेरे आगे बहानेबाजी बणा बणा के। बस मन में तो या थी ना, अक या मर जा, अर सब किमे थारे ते आ जा, छोरी का आणा जाणा बंद करवा देंगे। अर विक्की सै, यो थोड़ा भोळा छोरा सै, अर थारे इसी आग लाग रही थी के भाई का खाण की, माँ की जान लेने की। माँ, आगे कदे गलती कोना करूँ। मैं करूंगी या गलती, अक इस घर में ना राखूं तमने। बस, चले जाओ सीधी तरियां, इसे में भलाई सै थारी। क्यों भाई, जाता क्यों ना इब? अरे मेरे तै तो थमने कही ना, तो मैं तो आज तैयार हो गई थी घर तै जाण नै, थारी ढाल बेशरम ना थी। अर कमाण तो लाग रहा तू, तू तो कह्या करता माँ की तनख्वाह में हो के है, घर तो मैं चलाऊं हूँ, तो जा बाहर बसा ले इबे, बाहर चला लिए वो घर। माँ, एक मौका दे दे बस। आगे कदी गलती माफ कर दे, आगे कोई भी गलती पां पकड़ूं माँ तेरे। बेटा, सांप नै दूध प्या दिया मन्नै, अर इब दुबारा बावळ के, मैं इसा पळोटिया पाळूं कोनी आड़ै। अर तू जांदा रह, इसे में भलाई सै तेरी, खड़्या हो ले। और मतना खून फूकै मेरा। चल दे, यो भुंडा थोबड़ा मन्नै दिखाओ। माँ। हो री सै माँ, मर गई थारी माँ। माँ, तू ना करे, कोई बात ना, जाण दे इननै, ठीक करे, ये भी तेरे अपणे ना थे माँ, इनका कोई भरोसा ना था, ये गिरगिट की ढाल रंग बदलणिये हैं। जब ये तन्नै मारण तक का प्लान कर सकै है ना, तो ये कद्दे ना सुधर सकै। अर तू चिंता ना कर, मेरे सुसरे का फोन आया था, उसने विक्की खातर कोई रिश्ता देख्या है, बस ये भाभी इसका ब्याह कर द्यांगे अर यो तेरा लायक बेटा बणेगा माँ, देखिए तू। बेटी, इननै मेरी आंख्यां कै इसी पट्टी बांध दी थी, कदे मेरी बेटी के धोरै भी बैठ के ना बतलाण दी मैं इननै। कोई बात ना माँ। इसी इसी मेरे दिमाग में बिठाई जाया करते, अक या तेरा सब किमे ले जाएगी, नू करेगी, पर मन्नै नू ना बेरा था एक दिन मेरी बेटी अर मेरा बेटा ए मेरी जान बचावैंगे। मतलब या काफी की तरियां समझाया करते। हाँ बेटा, बस आज भी मेरी बुद्धि सुधर गई अर मैं सब कुछ देख लिया, ठीक सै माँ। ठीक हो गया। ये तेरे बिना राजी हैं, तो तू भी इनके बिना खुश रह के दिखा। हाँ बेटी। तेरे धोरै किसी चीज की कमी कोन्या। अर इसी औलाद का करूँ भी के, जो मेरे डंक मारेंगे। ठीक सै माँ, तू आराम तै बैठ, मैं चाय बणा के ल्याऊँ तेरे खातर। ठीक सै बेटी, जा बेटा, तू भी।